तैयारी करना हे करके। हाँ चलो ठीक हे, फिर मैं ये पारा तरफ जात हूँ। ले ठीक हे, मैं ये पारा तरफ चल देत हूँ। बैसाखू भाई, मैं ओ पारा तरफ चल देत हूँ। बैसाखू, ए बैसाखू। आवत हूँ, आवत हूँ, एके कनिक रुक। अरे चल ना, जल्दी आना। अउ बबलू आइस कि नहीं? नहीं आए हे, एके झन हों। चल चल, जल्दी आ, चल। हैं, एके झन आए हस? अउ बबलू कहाँ हे? अरे वही ला त मैं तोला पूछत हूँ। अरे, ये मन ला जल्दी आना चाहिए यार, अइसने करही ये मन। बैसाखू भाई, चलो, चलबो। हाँ, ठीक हे। एके कनिक रुक ना, ओ कल्लू ला आवन दे। ले भाई, कल्लू ला याद करेंव, अउ कल्लू हाजिर हे। चलो, चलबो फिर, काकर घर तरफ से शुरू करबो? बैसाखू भाई, लेकिन करना का हे, तेन ला बताबे तब तो। अरे वहू ल बतात हों, देखो, हमर तीर ना बिल्कुल टाइम नहीं हे, अउ ए साल अच्छा से तैयारी करना हे। अच्छा से तैयारी करना हे करके तो मैं स्कूल से घर नहीं गे हों, सीधा इहाँ आ गे हों। हव, खूब मेहनत करना हे अउ अच्छा तैयारी करना हे। बैसाखू, चलो हमर पारा ले शुरू करबो, चलो। हमर पारा ले शुरू करतेन तो कइसे रहतिस? अरे कोनो कोती ले शुरू करन, पूरा गांव भर तो घूमना हे। सुन ना बैसाखू भाई, घर घर जाबो यार। अरे घर घर जाके बोलबो, तब तो हमर मेहनत रंग लाही। वाकई में बैसाखू कितना बढ़िया हे, सबके पढ़ाई लिखाई के बारे में कितना सोचथे। देखो, एक भी घर नहीं छूटना चाहिए, घरों घर जाके चेताबो। वाकई में बबलू ला सब पढ़इया लिखइया के कतका चिंता हे। बैसाखू भाई, तिही हर बता, कति पारा दहन ले शुरू करबो? मोर ख्याल से हमर पारा दहन ले शुरू करबो, चलो। हाँ, हाँ, ठीक हे, चलो फिर। हाँ, हाँ, चलो, ठीक हे, चलो, चलो। ठीक हे। सुन ना भाई, सबो झन एक साथ घूमबो ना, तो टाइम होही। तब फेर बता ना, कइसे करबो? मोर ख्याल से काम करथन, चलो सब अलग-अलग घर में घूमबो, जल्दी होही। हाँ, सही तो कहाथस, चलो वइसने करथन फिर। चलो ठीक हे फिर। अउ का बोलना हे पता हे नहीं? पता हे, लेकिन फिर भी एक बार बता दे। वही बोलहूँ अउ का, ए साल अच्छा तैयारी करना हे करके। हाँ, चलो ठीक हे फिर, मैं ये पारा तरफ जात हूँ। ले ठीक हे, मैं ये पारा तरफ चल देत हूँ। बैसाखू भाई, मैं ओ पारा तरफ चल देत हूँ। चलो ठीक हे, मैं हा तुंहर पारा तरफ आत हूँ। कहाँ हवस का वो मौसी? मौसी? का होगे बाबू? काबर चिल्लात हस? ए मौसी, एक कना तो बाहर आ गा, सुन तो। ले का कहत हस बता? मौसी, तुंहर गुड्डू कतका पढ़थे? कोन जनी गा, नवमी में कि 10वीं में हे? काबर पूछत हस? मौसी, हमन एक ठन योजना बना के आए हन कि ए साल खूब मेहनत करना हे अउ अच्छा तैयारी करना हे। हाँ, ठीक कहत हस बाबू, ठीक हे, ठीक हे, ले बता दूहूँ। ले ठीक हे मौसी, मैं जात हूँ। हाँ बाबू, ले जा। डोकरी दाई, ए डोकरी दाई, घर में हवस का वो? कोन ओ चिल्लात हो रे? का कहत हो तो आत हों रा। का कहत हस रे बेटा? डोकरी दाई, हमन एक ठन योजना बना के गांव में घूमत हन। ए साल खूब मेहनत करना हे अउ अच्छा तैयारी करना हे। जादा दिन नी बांचे हे, तुंहर गुड्डू ल बता देबे। बता दूहूँ रे बेटा, हाँ, बता दूहूँ। ले ठीक हे डोकरी दाई, याद से बताबे, मैं जात हों। आई, काय के मेहनत करना हे अउ काय तैयारी करना हे, तेला तो पूछे बर भुला गेंव रे बेटा। ए बड़की दाई, घर में हवस का? बाहर आ तो एक कन। का कहत हस रे बेटा? आत हों चिटिक रा। का कहत हस? बड़की दाई, हमन एक ठन योजना बना के घूमत हन वो। ए साल खूब मेहनत करना हे अउ अच्छा तैयारी करना हे। हाँ, जो इला मोला काबर बतात हस? तुम्हर घर में पढ़इया हे कि नहीं? हाँ, नी हवे, 12वीं पढ़त हे जो। हाँ, त ओला बता देबे बड़की दाई, ए साल खूब मेहनत करना हे अउ अच्छा तैयारी करना हे। हाँ ले ठीक हे, को दिहों कहत हस जो। ठीक हे बड़की दाई, जात हूँ। ई मन ला अचानक का होगे, जो अतकी बढ़िया काम करत हे बुलबुल के? हैं? एमन अभी ले एको झन आए कइसे नहीं हे करा? पूरा पारा ला घूमे हों भाई, एक एक घर जाके बोले हों। अरे एक एक घर से निकलही तब तो फिर मजा आही। बैसाखू भाई, यहू पारा होगे, एक एक घर जा जाके बोले हों। बहुत बढ़िया, जतका ज्यादा होही ओतका मजा आही ना। ये बबलू हर अब्बड़ देर करत हे, अभी ले आए नहीं हे। हाय, थक गेंव भाई, लेकिन एक एक घर जाके बोले हों। देखू, तुहर मन के मेहनत खूब रंग लाही। बैसाखू भाई, लेकिन तैं ह दूसरा मन के बारे में कतका सोचथस? हाँ भाई, तोला सब्बो के फिकर हे। अच्छा, अउ सब झन इही करा छोड़े बोले हो ना? छोड़े बर का चीज ला भाई? का चीज ला? बोले बर गे रहे हो तेला जी। त ओला इहाँ काबर छोड़ही भाई? घर में तैयारी नी करही? घर में करही? त सब झन अपन अपन करही का? हाँ, सब झन अपने अपन तो करही। कइसे कइसे गोठियाथो यार? कइसे अपन अपन करही? अपन अपन करही त कइसे मजा आही? सब झन एकर एक साथ करतेन त मजा आतिस। बैसाखू भाई, काय ला एकरा मिल के करना हे? अउ काय बोले कहे रहे तें? अरे, वही जो हर साल करथन जी। काय कहाथस भाई, कुछ समझ नहीं आत हे। अरे, इच्चट यार, तहू मन काय बोले हो घर घर जाके? हाँ, बोलेन कि ए साल खूब मेहनत करना हे अउ अच्छा तैयारी करना हे। हैं? त काय के मेहनत करना हे अउ काय तैयारी करना हे, तेला बताओ नहीं। नहीं बताए हन। परीक्षा नजदीक हे, त खूब मेहनत करना हे अउ खूब तैयारी करना हे, अइसे कहे मैं हा। हात रे पोंगा पंडित हो। हाँ, का होगे भाई? अरे, मैं घरे घर ओकरे बर थोड़े भेजे रहे हूँ। त काबर भेजे रहे भाई? अरे, होली जलाए बर घरों घर से लकड़ी इकट्ठा करना हे करके भेजे रहे हूँ। हैं? होली जलाए बर लकड़ी इकट्ठा करना हे, तेकर बर खूब मेहनत करना हे अउ खूब तैयारी करना हे करके तुमन ला बोले भेजे रहे हूँ।